अध नरसिंहस्वामी अष्टोत्तरशतनामावली ॐ नरसिंहाय नमः ॐ महासिंहाय नमः ॐ दिव्यसिंहाय नमः ॐ महाबलाय नमः ॐ उग्रसिंहाय नमः ॐ महादेवाय नमः ॐ स्तम्भजाय नमः उग्रलोचनाय नमः ॐ रौद्राय नमः ॐ सर्वाद्भुताय नमः ॐ श्रीमते नमः ॐ योगानन्दाय नमः ॐ त्रिविक्रमाय नमः ॐ हरये नमः ॐ कोलाहलाय नमः ॐ चक्रिणे नमः ॐ विजयाय नमः ॐ जयवर्धनाय नमः ॐ पञ्चाननाय नमः ॐ परस्मै ब्रह्मणे नमः ॐ अघोराय नमः ॐ घोरविक्रमाय नमः ॐ ज्वलन्मुखाय नमः ॐ ज्वालामालिने नमः ॐ महाज्वालाय नमः ॐ महाप्रभवे नमः ॐ निटलाक्षाय नमः ॐ सहस्राक्षाय नमः ॐ दुर्निरीक्षाय नमः ॐ प्रतापनाय नमः ॐ महादंष्ट्रायुधाय नमः ॐ प्राज्ञाय नमः ॐ चण्डकोपिने नमः ॐ सदाशिवाय नमः ॐ हिरण्यकशपध्वंशिने नमः ॐ दैत्यदानवभञ्जनाय नमः ॐ गुणभद्राय नमः ॐ महाभद्राय नमः ॐ बलभद्राय नमः ॐ सुभद्रकाय नमः ॐ कराळाय नमः ॐ विकराळाय नमः ॐ विकर्त्रे नमः ॐ सर्वकर्तृकाय नमः ॐ शिंशुमाराय नमः ॐ त्रिलोकात्मने नमः ॐ ईशाय नमः ॐ सर्वेश्वराय नमः ॐ विभवे नमः ॐ भैरवाडम्बराय नमः ॐ दिव्याय नमः ॐ अच्युताय नमः ॐ कविमाधवाय नमः अधोक्षजाय नमः ॐ अक्षराय नमः ॐ शर्वाय नमः ॐ वनमालिने नमः ॐ वरप्रदाय नमः ॐ विश्वम्भराय नमः ॐ अद्भुताय नमः ॐ भव्याय नमः ॐ श्रीविष्णवे नमः ॐ पुरुषोत्तमाय नमः ॐ अनघास्त्राय नमः ॐ नखास्त्राय नमः ॐ सूर्यज्योतिषे नमः ॐ सुरेश्वराय नमः ॐ सहस्रबाहवे नमः ॐ सर्वज्ञाय नमः ॐ सर्वसिद्धिप्रदायकाय नमः ॐ वज्रदंष्ट्राय नमः ॐ वज्रनखाय नमः महानन्दाय नमः ॐ परन्तपाय नमः ॐ सर्वमन्त्रैकरूपाय नमः ॐ सर्वयन्त्रविदारणाय नमः ॐ सर्वतन्त्रात्मकाय नमः ॐ अव्यक्ताय नमः ॐ सुव्यक्ताय नमः ॐ भक्तवत्सलाय नमः ॐ वैशाखशुक्लभूतोत्थाय नमः ॐ शरणागतवत्सलाय नमः ॐ उदारकीर्तये नमः ॐ पुण्यात्मने नमः ॐ महात्मने नमः ॐ चण्डविक्रमाय नमः ॐ वेदत्रयप्रपूज्याय नमः ॐ भगवते नमः ॐ परमेश्वराय नमः ॐ श्रीवत्साङ्काय नमः ॐ श्रीनिवासाय नमः ॐ जगद्व्यापिने नमः ॐ जगन्मयाय नमः ॐ जगत्पालाय नमः ॐ जगन्नाथाय नमः ॐ महाकायाय नमः ॐ द्विरूपभृते नमः ॐ परमात्मने नमः ॐ परस्मै ज्योतिषे नमः ॐ निर्गुणाय नमः ॐ नृकेसरिणे नमः ॐ परतत्त्वाय नमः ॐ परस्मै धाम्ने नमः ॐ सच्चिदानन्दविग्रहाय नमः ॐ लक्ष्मीनृसिंहाय नमः ॐ सर्वात्मने नमः ॐ धीराय नमः ॐ प्रह्लादपालकाय नमः इति श्री श्रीनृसिंहस्वामि अष्टोत्तरशतनामावली सम्पूर्णम्